एक्शन मोड रे राउरकेला जिला प्रशासन और पुलिस हत्या अभियुक्तों घर उपरे चलिला बुलडोजर। राउरकेला सेक्टर 7 थाना अधीनस्थ नारायणी बस्ती रे तोफान बिंधाणी हत्याकांडर अभियुक्तों घर को भांगी माटी रे मिसाई प्रशासन। तोफान बिंधाणी को निर्मम भावे हत्या करिथिबा 6 जन अभियुक्तों घर को भांगी दिया जायछि। राउरकेला इस्पात कारखाना अधीन थिबा गोल घर नारायणी बस्ती अंचल रे किछि असामाजिक युवक बेआईन निशा कारबार करथिले। सेमानको विरोध करिबारु तोफान बिंधाणी को हत्या करिथिले किछि युवक। तेबे संपृक्त युवकों मध्यरु 6 जन अभियुक्तों घर को भांगी दिया जायछि। तेबे स्थानीय पुलिस और स्थानीय प्रशासन रो एपरि पदक्षेप अपराध नियंत्रण रे सहायक हेबो बोली स्थानीय अंचल रे चर्चा हेउछि। राउरकेला चंदन सामंत सिंहारଙ୍କ रिपोर्ट रिपोर्टर्स टुडे।